राम जी के भजन शुरू कर दे। बहुत बढ़िया गाने आवे ना माँ, है नी? कर दे शुरू। हाय, मैं तो इसी कुबद में फंसगी। ए माँ, यो कोना सुथरा, न्यू करे, बालाजी का भजन गा दे ना एक। गा दे। ओ मेरे बाबा, तेरी बाबा ने रोवे है कि भजन गावे है? बाबा का तो गोड्डा लागण हो रही है यार। एक तलाक नो, ली भाभी आड़िया ना, एक एक करके कुटूंगी। कोई सी पीर चली गई ना, एक फंसगी, उसे की बोरी में घाल के इसी बनाऊंगी। मेरा ना के, ओहो, हाँ ए, कई गामा की दादी ना से तू, हैं? तने शर्म आवे से? माँ, इसा मन्ने के कर दिया? शर्म यो कुर्सा घाल के गाल का आगे बैठी, थोड़ी बहुत शर्म लिहाज से के ना? माँ, गाल में कौन है? कोई भी तो ना था। घणी सुथरी से तै, तने तो मुंह लाड़ के ने बारणा में बैठना है। कोई बड्डा स्याणा आ जा तो के कहवे? बड्डा स्याणा आ जा तो माँ खड़ी हो जाऊं, और तो के थी, घर भीतर तो बैठी हूँ, गली में तो कोना बैठी ना। अर मन्ने के कहे? क्यों बेशरम हो रही छो? मैं न्यू जानू तम बच जाओ, पर थारे तो शर्म लिहाज का खोजे कोनी। वो माँ, लाइट जा रही थी तो मन्ने सोची मैं अड़े कुर्सी घाल के बैठ जाऊं थोड़ी देर। बिना लाइट के आदमी जीवे से? वो पहले तो सारे मर जांदे, ना लाइट थी ना किम्मे था, पेड़ा तले बैठ के टाइम पास कर लिया करदे। तो माँ, मैं भी तो पेड़ के नीचे बैठी थी। अच्छा, घणी बड्डी दादी से ना तू, बाहर बैठ जा तो के डर से, कोई गली का आ भी जा तो के डर से, है ना? मेरे ते भी बड्डी सो, और तमने कोई टोकणिया भी कोनी, पेड़ के तले बैठी थी, भीतर बड़ जा ना, वो डोड बुआ की उम्र होया करे के? आगे तै ना हो माँ इसी गलती। आगे तै नहीं, कान में घाल लिया बात, पल्ला करया बिना, और जब बारणा के आगे भी पंजे भी दिख गए ना, तो ये पंजे काट दूंगी मैं, समझ गई? चल भीतर, और नींबू पानी बना दे मेरे खातर। डंकणी सी, करा कितनी सुथरी बनी से अपनी जान में। कदे हम भी सुथरे थे, पर म्हारे सासू ससुरा की कदर करया करते। थोड़ा के बारिश आई है शाम ताई। लाला जी, राम राम। बड़ी गर्मी है। अरे बलवान, राम राम भाई, राम राम। और सुना ठीक ठाक से? जमा ठीक, तेरी सुना। और इतनी तपती गर्मी में कड़े घूमण लग रहे से तू? खेत कानी चक्कर मार के आया लाला जी। अरे खेत चक्कर मारेगा, इब तो आराम कर ले, दो दो बहू आगी तेरे घर में। भाई लाला, न्यू से ना, हाड गोडा कोन जुड़ेगा बैठे का। अच्छा। और सुना दो। बढ़िया सेवा तो हो रही होगी? सेवा तो लाला जी ठीक हो रही से। भाई, मैं जिसा रिश्ता कराया करूँ ना, वो इसा बढ़िया कराया करूँ, बढ़िया सपत्ते बालक से, और सुथरी ढाल सेवा बनाई थारी। हाँ, वा तो मान ली लाला, तने तेरी भाभी का बेरा से, किसा सुभाव से। भाई, जिदे तो कहूँ सूं, भाभी का स्वभाव तो से करड़ा, मने बेरा से। हाँ। और बहुआं ने भाई ठीक ठाक राखियो, नहीं तड़के ने बिगड़दी बात देर को लगावे। ना लाला जी, सही रखां, ठीक रखां। हाँ। अरे मैं तो सिंघाणी गया था काल तेरी भतीजी धोरे। अरे जांदा जांदा सोचा तेरा चौधरी ते मिल आऊं, दो कप चाय की उड़े पी आऊंगा। वह भी दो दो कप पी। लाला जी, घणी चा सेहत के लिए हानिकारक है। अरे किमे नहीं होंदा बलवान, न्यू ही मर जावांगे, काचे काटण के दिन से। और सुना तो, चौधरी के कहता हो, मींह पाणी होया कोनी उड़े? भाई, मींह पाणी तो ठीक से। फिर थोड़ा चौधरी उदास सा लाग्या मने। के बात है? वो अपनी छोटनी बहू तो जा रही से। हाँ, जा रही से लाला जी, वो तो। चौधरण के बारे में न्यू कह था, अपनी जो भाभी से, उसके बारे में न्यू कह था भाई किमे घणी करड़ी लुगाई से। भाई बलवान, किमे समझाया कर भाई। लाला जी, मन की पेट पापण कोनी वा, उसको बोले गरम से माड़ा सा, बोल के भैड़ी से, शायद एक मूसी हो जा से। और कोई बात नहीं, मैं समझा दूंगा, कह दूंगा भागवान, पर टेम कोनी, इब टेम नया आ रहा से। न्यू से बलवान, पहली सुन लेंदी, आजकल के बालक इसे से, सुने कोनी भाई, छोटी छोटी बातां पर घर बिगड़ जाएगा। वो तो बात मान ली लाला जी, मन्ने बेरा से, ज्यूं ज्यूं साल न साल भली को आंदी जा से, टेम वक्त बदलता जा से। अरे बलवान, मन्ने ओळमा हो जाएगा खामखा। भाई लाला जी ने रिश्ता करवाया था, अर देख किसे घर में करवा दिया। अच्छी बात करे लाला जी, तन्ने ओळमा आण दे, कदे कोनी आण दे तन्ने ओळमा। अरे तू तो क्या कोनी आण दे भाई, बलवान हो जाया करे। ना, ना, इसी कोई कोनी होण दे। बलवान, फिर भी थोड़ा ध्यान रखिए भाई। भाई, खूब रखूंगा लाला जी। तेरा तो मन्ने बेरा से। तेरी भाभी ने जमा बैठ के ने समझा दूंगा आराम ते। भाई, तेरी किसी मानना से बलवान? कदे तेरी कदी मानी थी आज ताई? लाला जी, माननी पड़ेगी बे। फिर चलो कोई बात नहीं, मैं समझाण आऊंगा एक दिन घरे। हाँ, तू आ जाइए लाला, लीजिए। तेरी तो कोन मानना, मन्ने बेरा से। फर्क से ले। और ठीक ठाक होगा ने? हाँ, जमा ठीक। सच बलवान, भाई याद आ गई मेरे रे। वो ब्याह में थोड़ा अपना हिसाब किताब था दुकान का, वो भी देख आंदा एक बार जाके। के देख आऊं, दीवे तले अंधेरा रह गया। घर आला आदमी तो भूल ही जाया करे, पड़ोसियां ने जिस तरह नूंदो देण तो भूल जाया करे, ब्याह आला ब्याह में बावला हो जाया करे। पर तेरे लिए तो कल भूल गया था मैं, याद कोन थी। चलो कोई बात नहीं बलवान। मैं कर दूंगा एक दिन आके हिसाब। तू के मेरे ते दूर से, हैं? ना, कोई दूर फिर न्यू तो थोड़ा याद दिवा दी तेरे। ना, सही से, अपना आदमी ने दिवानी चाहिए याद। आज हांडदा फिरदा आइए दुकान में। हाँ, तड़के मारूंगा चक्कर लाला जी। ठीक से, चल, मैं भी दुकान कानी जाऊँ सूं। चल, आजा, चल, उरे ताई साथ हो जाएगा। चल बलवान। सारा काम तो पैंडा छूट गया, दो घड़ी राम का नाम ले लूं। इब तो उम्र बाबा का नाम लेण की रह री है। गाया करे, गाया करे, श्याम के गुण गाया करे, गाया करे, गाया करे, बाबा के गुण गाया करे, श्याम के गुण तू गाया करे, गाया करे, गाया करे, बाबा के गुण गाया करे, खाटू में भी कदे आया करे। के बात है? अच्छा, एकली होंदी भजनां पै लाग जा सै। मैं तो तन्नै भी कहूँ सूं, दो घड़ी राम का नाम ले ले भक्ति में, तो तन्नै बेरा भक्ति का बाग हरया होया करे। अरे भागवान, किस हरया हो सै, ऊपर राम राम, बगल में छुरी। के बात है? बात की? के कहणा चाहो सै तैं? माड़ा छाया में सरक ले। मेरी सुण ले बात, मैं के कहणा चाहूँ। हाँ। रामपाल गए वो छोरी धोरै। पहले मेरी बात का जवाब दे। वा छुरी बगल, ये के बतावै सै? मैं बताण लाग रह्या तन्नै, सुण तो ले एक बारी। हाँ, सुणा। वो लाला जी कोनी के, वो आपकी बेटी धोरै गया था, अर उड़ै वो चौधरी मिल गया। सुथरे ढाल समझा दे ना मन्नै। अक वो लाला जी सिंगाणी गया था आपकी बेटी के, तो के बात हुई उस तै आगे भी किमे बता दे। कह के था, तेरा उलाहणा आणा शुरू हो गया। पर छोटली बहुड़िया कोनी जा रही उड़ै, उनकी मैं चौधरी नै कह दी होगी। मेरा उलाहणा? हाँ, तेरा उलाहणा। स्याणा, तन्नै तो बेरा ए सै, मेरे तै सूधी साबत गाम में लुगाई कोन्या, कोई कहणिया कोन्या। पूरा गाम में न्यू कहेंगे, फलाणे की बहू कती सूधी सै, अर कितनी संस्कारी सै। तन्नै या बात क्यूकर सुण ली? उस पै धमका दे उसनै। के धमका दूं भागवान, तू न्यू सोच, पहले टेम वक्त दूसरो थो, इब दूसरो टेम वक्त सै, साल न साल भली कुआंदी जा सै। मन्नै सालां तै मतलब कोन्या। के कही थी वा बात, बता मन्नै उस चौधरी नै। बात के बतावां, रामपाल या ए कह थो, लाला जी तो न्यू कह थो भाई चौधरी या बात कही सै, तो वा चौधरी धोरै या बात क्यूकर पूछी? मेरी बात सुण ले स्याणा, कान खोल के नै। पहले तो मैं शराफत में सारे काम सिखाए बहू नै, बड़ली सै उसनै सिखाए, अर इसनै भी सिखाए। अर इस बहू की इतनी हिम्मत होगी, आई नै चार दिन होए सैं अर आंधी के साथ मन्नै भी सराव सै वा। करड़ा काम हो गया। वा तो भागवान बहू नै तू पूछ लिया है पाछै। छोरा ल्याण जा रहा होगा। छोरा जा रहा है ल्याण नै, कोई बात कोनी। लुगाइयां के पचंड्यां में तन्नै पड़न की कोई जरूरत ना सै। घर संभालणा मेरा काम सै, माणसां का काम हो सै अपणा बाहर भीतर का कमा के ल्याणा। आड़ती का हिसाब राख। आखिरी में सुलझाणी तो माणसां नै पड़ै सै, लुगाइयां तो कोनी सुलझा करै बात बिगड़ेड़ी। भागवान, के कोन्या उलझाऊं मैं। तड़के मन्नै भी न्यू कह दिया, पंचायत में बैठण कोनी दिया, तेरी लुगाई कहेगी कोनी, तू किस मुंह बदनी बोलै सै? हे भगवान, देख कितना बोलै सै यो आदमी, माँ कहेगी कोनी। मन्नै तेरे ती पहले भी कही थी, कितनी शरीफ लुगाई सूं मैं। मैं तो बस सारी हाण अपणा घर परिवार में बहुआं की खातर कितना कुछ करूं सूं। मन्नै बहुत चिंता सै इस कुणबे की। अर तू सै ना मन्नै न्यू ना बोल्या कर। मैं तन्नै सही बोलूं सूं। बहू पेट बमूल का आराम करता खा, तेरा आगे आ जाएगी अर मेरे भी आगे आ जाएगी। मन्नै दिखण लाग रही जी, शीशे में दिखण नू। फालतू बात करण का तो मेरे धोरै टेम कोनी। तन्नै बेरा सै ना मेरा बीपी हो जा सै, फिर सारा दिन मेरा दिन न्यूए जागा। तो तेरा काम सै ना वो कर ले। बीपी दोनों आगे होगो, तेरा भी होगो और मेरा भी होगो। ढंग में नहीं सा लागे सै। आजकल कितना केस चल रहा है। उन पड़ोसियां देख बहू नै, 8 साल होगी गई नै, इब ताईं कोनी, हाथ भी जोड़े सैं, पैर भी पकड़े सैं। मैं आप सुलट ल्यूंगी, डरपोक गादड़ी, मर्द सै, अर जिसमें केस चल मर्द के रहण देगा, जनानी बणा देगा। तेरा काम कर ले, टीकड़े खाणे सैं के ना। ले, मेरी बुराई करी सै बहू नै। पहले आंधी है के साथ, उस्से का रिजल्ट काढूंगी। बता, आई नै ढाई दिन होए सैं, उसनै मेरे में कमी नजर आण लाग गी। इसी तावळ के थी जाण की, एक दो दिन में और आपे आ जाऊंगा। दो दिन तो गई ना होए थे। बस, फिर कति बार नम तारोगे, रोक लो। अम्मा टटाओगी बिना बात। बैग तार लियो। आगे सालू? जी। हाँ, आ गई। फोन करया तो था मन्नै तेरे धोरै। हाँ। सवेरे पहले पहुंच गए, 2 घंटे बैठे रहे उड़ै, मैं कहा थोड़ी पाछै शाम सी आ जांदे, गर्मी के मैं परेशान हो रही। सालू, इसकी गलती कोन्या, माँ नै जी किमे चाह राखी थी। कड़ै है बुढ़ली? घेर में जा रही है तो। घेर में? जेड़ा आराम कर राख्या तू गई उस दिन का। चोखा, बैठ जा, चाय पाणी तो पी लूंगी, फिर गली के सामने खड़ी है। इधर है भाभी भीतर। यो तो धर आऊंगी। और बताए करना, सारे ठीक ठाक थे के? सारे ठीक सैं, भले चंगे। तू अपणी बता, ठीक तो थी? बेरा इतना किसी की ठीक राखै है। ए, किस्मत सै अपणी, कोई नहीं, दो चार साल के सैं, छोड़ दे ना। चल ठीक है, बैठो तुम दोनों, मैं इतना चाय पाणी बनाऊंगी। ठीक सै। चीनी कम गेरी है? अच्छी। के बात, कड़ै थारी माँ? माँ तै इतने क्यां तै डरो हो? माँ के किमे कहो है तामने? ना ना, थारी माँ क्यां नै कहवै, वा तो घणी सूधी है। सींग तो म्हारे जाम रहे नै, हम ए बूट के बण भाजां हां दोनों जणी। अर असल बात तो या है, म्हारी शराफत का फायदा ठा री सै, ना हम उल्टे बोलण लागेंगे जब कड़ै जागी, आ जागी बड़न नै जगह। अरे माँ का भुरभुरा सुभा है, दिल की काली कोनी माँ। तू अर तेरी माँ आच्छे हो। थारी वजह तै है ना तेरी माँ इतनी बोले है ना, छोरे की दाब होया करे माँ बाप पे, पर ना बेटा तो मेरे आगे कोन बोला, माँ आगे कितना बोला था। तू के चाहवै है, मैं माँ के स्यामी बोलूं? अरे इतनी टेक रख दिए, तू भी ना बोलिए। हाँ, मन्नै बेरा ही था, न्यू ही मात भरोगे अपनी माँ की। बिराणी जाया का कोई ना होंदा, और जब धणी मेर ना ले तो सासू नै कड़ै कड़ै रोवां हम। उसकी तो सुणनी पड़ेगी, मजबूरी सै। फालतू लपर लपर तो करया ना करे। अब चा पाणी पी ले किमे, मैं गाड़ी खड़ी करके आऊं घेर में। ठीक सै, मैं ही लपर लपर करूं। कसूता नुगरा माणस है। कित गया आज? जाण दे नै, तन्नै भी के टेंशन रहे उसकी। मन्नै सुणा के गया सै अपनी माँ खातर। क्यों? मेरी माँ तो बहुत अच्छी सै, टेक राख दी, कदे स्यामी ना बोलिए, और चाहे वा हमनै कूण में ला दियो। पूरा गाम की अच्छाई तेरी माँ ही तो ना ले रही है। अरे औलाद कौन सी भली सै, पड़ी रहने दे। ओहो। गोली लग तेरे, हैं? आ, आ, हाय। चला दी माँ। वो कुर्सी तोड़ दी। ये, फिर मारी चकिया। तू आ जा। तो माँ, दादी, एक बात बता, तो तेरे बाप का के कह थी? के कह दी मन्नै? के लाग रहा तेरा बाप है, हैं? कितना बड़ा अफसर सै मेरे ऊपर है। ठीक, तेरे तार ते के कही मेरे बाबू ने? हाथां में का ऐसी काट दूंगी, समझ में नहीं आओगी, ना औकात सर ले रे। क्यों माँ, किमे गैर चाल पड़ी, घर का बाहर फेंक दिया मन्नै? ओहो। आंदे तू मारण लागी। तेरा तो जीभ भी किमे घणी लांबी सै, तन्नै बेरा कोनी इस घर के तौर तरीके का। हाँ, इस घर के ये तौर तरीके हैं के अक बहू नै कती डांगर की ढाल पिट्टी जाओ बिना बात भी। समझा दे इसने। तो माँ चला दी बिना काम। समझा दे। मैं आ रही हूँ तिहाड़ जेल में, कसाइयां धोरै। चुप, जीभ एकदम भीतर राख, बाहर नहीं। आवाज नहीं आनी चाहिए दीवारी तै बाहर है। तो माँ, इसने के गलती कर दी? भाई ने चा पाणी भी ना पिया है। और न्यू बताओ, मेरे बाबू ने के कह दी थारे बारे में? तेरे बाबू ने, तेरे बाबू ने तो इसी कह दी, अक ओ तो गाम में मन्नै बदनाम करण पर तुल गया। अक म्हारी छोरी यूं दुखी रखै सै, फलाणे सै ढिकड़े। मेरा मुंह माथा फूक देंदा, मेरे धोरै आ जांदा। मेरे तै बात करे तेरा बाप। किस आगे कह दी माँ? नाम तो बता दो, किस आगे कह दी? सारी बात बताऊंगी, और अड़ै कैमरे लगवाऊंगी इस घर में। फिर क्या हो जाएगा? मेरा बाप किमे थारे घर तै ठा के ले जा कैमरे नै? और क्या देख लिया? के झूठ कही है, सच्ची कही है फिर मेरा बाबू। इतनी मर्चा। ए, चुप। या चाह में बीमार है, प्या दिए तू, इसे का भर दे। हैं? एक टप्पा था तेरा बाप, तेरा बाप, मेरे बाप ने के खा लिया था? उस तेरे बाप ने थारा सै ना जीना हराम करवा रखा सै, समझ गई? ठीक सै, पर और आड़ै ना पाइए मन्नै आंगण में, या और दादी बना के सात गामां की बैठा दिया ना सरपंचनी सै यार, भीतर जगह कोनी। वो भीतर का कमरा है, पर डूंगी सी कुई बनवा दे, उसमें घेर दो ना दोनों बाहर। बनवानी ए पड़ेगी, तम इसे के लायक सो। अर तन्नै तो बेटी, यो हाथ पकड़न का जवाब मैं बहुत तावली दूं। मर जा भीतर। बाबू। आ जा भाई करण। किन्ने खेत कानी था इसकी? खेत में तो आया हूँ। गर्मी इतनी हो रही है भाई। गर्मी दो बार आराम कर लिया, पसीने थोड़ा पसीना हो रहा है। अरे वो बिहारी छोड़ राखे उड़ै काम पे। एक नै तो चक्कर आ गया गर्मी में। डॉक्टर नै गाम में आके डॉक्टर नै बुला के गया, फिर उसने दवाई दुई दवा कर इबके नाम उठ छोड़ के आया। तू ना कहा कर भाई, छाती का आराम कर लिया गर्मी। कह तो राखी है, पर ये तन्नै बेरा बाबू काम के लागू आदमी है। बिहार के जब तो बुलाओ ना। ठीक सै बाबू, मैं तो जाऊँ हूँ। अरे बैठ जा जे, किन्ने जा, ड्यूटी के? ड्यूटी पे जाऊँ मैं तो भाई। बाबू, तेरे तै तो हम बता ए सकां अपनी मन की बात। हाँ, बताओ। मेरी माँ तो म्हारी कोनी सुणे। अरे तेरी माँ तो उरे कोनी, सीएससी सेंटर में जा रही सै। सीएससी सेंटर पर जा रही? हाँ, वो उन बहुआं का कोई पता सत्ता आधार कार्ड में, वो चेंज करवाने खातर जा रही सै। अच्छा, तो बाबू, मौका भी सही है। अर मेरी माँ आगे तो म्हारी जबान पाटै कोनी, पर एक बात बताऊं बाबू, कती जीना हराम कर राख्या मेरी माँ ने। वो तो बेटा मन्ने भी दिखण लग गया। अरे ब्याह होया पाछै कती ये काम खराब हो लिया। ये वह हैं, उन तै मेरे लिए माँ उल्ट सुल्ट बोली जा है, म्हारे तै तो कोई देख्या जांदा नहीं। मन्ने तो रामपाल उन लाला जी इतना उलाहना दिया, हत्थे घणा। वो चौधरी मिल गया वो घड़ी। बोले, "चौधरण का कड़वा सुभा सै, मुंह सै, वाह सै।" चलो, ठीक है, करण, मैं तो जाऊँ कर ले भाई। जावे के तू, एक काम करे, तेरे धोरै नौकरी मेरी भी देख ले कोई। अरे नौकरी तो देख लूंगा करण, फिर इस खेती ने कौन संभालेगा? चाहे तो खेती आला कर किसे ने आधा उधन दे दे यार। बाबू, खेती ने मैं संभाल ल्यूं भाई, एक काम करो तम। कोई साझी तारी तारी के देख लेगा, अर बहुआं ने भी ले जाओ, कोई उड़े प्राइवेट धंधो कर ले, सरकारी नहीं मिले तो। अरे तेरी माँ थारो घर कोन बसण दे भाई। बाबू, ले तो जावां हम, अर मेरी भी नौकरी की बात बन जाएगी, के मैं अनपढ़ सूं। बाकी के नाम लोग के कहेंगे, थूकेंगे, न्यू कह देंगे, ब्याह होंदे के नाम माँ बाप ने छोड़ गए हैं, अर के नाम अपनी बन्नो ने लेके जांदे रहे दोनों। अरे, आड़े सासू बहुआं को हाथ में चुंडलो रह जी, तो लोग के कहेंगे, अरे, उसते तो अच्छी सै, लोगां ने मैं आप कह दूं, छोरा अर बहू आपका धंधा लाग रहा है भाई, सर्विस नौकरी करें सैं बाहर, आड़े हमारा हाल पैर चलना ही भी। एक बार तो बाबू मैं इस आली देख लूं, दो तीन दिन में कर लूंगा मैं तसल्ली, इतने खेती आली सेटिंग कर लिए तू। कर लूंगा मैं। ठीक सै भाई। हाँ, जा भाई, लेट होने दो। और आराम तै जाइए। ठीक है भाई। तू गाड़ी घणी भजाओ है। हाँ भाई, कितनी समझा जा तेरी माँ ने, तेरी माँ की मानण की सै। बाबू, ठीक सै, जिस तरह चल रही, इब तो मेरी माँ की आदत हो रही है। चल के सै भाई, तेरी माँ सुणे, अपना इज्जत का झंडा लगवाओगी, बुरे ने सुन ले, बहू इब्बे बोलने कोनी। अर तने कदे न कदे हाथ ठा दे, जिद इसकी जात बचेगी। मैं तो सारी कह दी, पहले टेम रह रही हो कोनी बेटा। ऐसा तो क्यों करे भगवान, हाथ ठाऊं ये। ठीक है ना, फिर म्हारी कती मर है। अरे बेटा करण, तंग आएड़ो के करे, तू बता ना, बहुआं भी के। ना, ना, इनने समझा के रखांगे बाबू हम, न्यू मेरी माँ पे हाथ ना ठाण द्यां। चलो भाई, ठीक सै। अर तम भी हुण जोड़ड़ हो रहे सो, थोड़ी मोटी तेरी माँ ने तम भी समझा सको सो, थारा ही बड़ बधेगा। हमने छितणा है बाबू, खाल तार देगी मिनट में एक। इतने पिट्या कर दिया हमने, इब ती स्कूल में जाया करते जब ती, इब ती निशान ना गए हैं। हाँ, इसका तो क्या नाम है, अजय का तो दांत और तोड़ रखा है। तेरी माँ मारी थापी मुंह पे सीधी। वो को वो छो सै भाई, इब न्यू कोनी, मैं तो न्यू ताई समझा ली, भागवान टेम बखत दूसरो सै, इब बहू आ रही सै, बेटी समझ के राख, अर न्यू राखेगी ने, कल ने तेरी छेरी स्थिति कोई करे, तो माँ बाप का के बीते सै? कौन समझे भाई? के बताऊं बाबू? समझ तो बाहर हो रही सै भाई, करण। ठीक सै बाबू, और घेर कन जाया हूँ मैं दिखा। घेर कन रोटी पानी खा ली कोन तैं? रोटी आ जाए, फिर वो पाछे खा लेंगे। के खा ले यार, गर्मी में भूखा तिसा ना हांड्या करो तम। तो ये भी खा ले, गर्मी सेज जाएगी। आ जाएंगे बजू, इतना खा लेंगे फिर हम। न्यू कहा करता, नीना बासी तो पानी भी नहीं पीणो चाहिए। और तम नीना बासी हांडी जाओ, सवेरे की में नाश्तो पानी कर जाया करो। ठीक सै बाबू, ये हो रहा नाश्ता पानी, नौकरी की बात बन जाए तो दोनों भाई उड़े पोई जा रहा, अपने खाई जा रहे हैं, हफ्ता हफ्ता 10 दिन में चक्कर मार जा रहा है। दोनों भाई क्यों पो हाथी खाओ, बहुआं ने ले जियो सेती, कोई बात कोनी। इब न्यू अच्छी बात ना बाबू, न्यू ले जानी। अरे हम तो कह दो हो, एक ने हमने भी आड़े गाम में रहना है। चलो ठीक सै भाई। और शहर के 70 खर्चे आ रहे बाबू, उड़े एक कमरे में दोनों भाई रही जावांगे, पाछे अलग अलग 70 खर्चे हो जाएंगे फिर। ये तो बात मैंने ठीक सै बाबू, मैं जाया हूँ घेर कानी। जाया भाई। माँ, घेर में जा के आऊँ? इस बुड्ढा का तो घणी पाखनी लिकड़गी, आज इसने पूछूंगी। हाँ। छोरा भी के करें, बहुआं ने कह सकन माँ ने। हाँ। आ जा। छोरे भी के करें, तू भी के करे, सारे बेचारे सो, बस मैं बड़े बड़े सींग ले रही सूं और सबका मारूं सूं। भगवान को भीतर में शांति रखा करे, 24 घंटे नू ना रहा लाल पीली। तमने सै ना, बस देख लिया। तै के कहण लग रहा था छोरा का आगे? के कुछ किमे कोन कहता, हम तो खेती बाड़ी की बतलावां था। तेरी सारी बात सुन ली मन्ने। लाग रहा चुगली करण ने। के सुन ली? तै धणी होया। हर बात सुन ली, ना अच्छी लागदी ना, तो जहर की गोली ल्या दे, मन्ने मर जांगी खा पी के ना। तन्ने तो मैं कती भी अच्छी ना लागदी, और तो और छोरा का आगे भी इसी इसी बात करे। अरे किमे कोन करी छोरा आगे। रोण लाग रही नू। छोरा नू कही थी, "बाबू, मैं खेत में गयो थो, बिहारी ने भी गर्मी मार गी, दवाई लेके वो पड़ गयो, चक्कर आ गयो।" हाँ। कोई बात ना बेटा। बहाने बनाई जा। एक तन्ने भी भूंडी लागण लागी। अर बहुआं ने तो लागू ए सूं। बस एक काम करूं, मैं किते कुओं का पड़ जा जाके, फिर तो राजी रहेगा ना। हाँ, यो कलंक और लगा दे बुढ़ापा में। मन्ने कोन, तेरे माँ बाप ने भी भला कुहा दे। न्यू कहा, इसा की जामेड़ी थी। और के करूं मैं? खागी पीगी। न्यू बता, मैं कदे किसे ने किम्मे भी कोन कहूँ, किम्मे खाओ, किम्मे पहरो, किम्मे ओढ़ो, किसे ना रहो, और फिर भी सारी बुराई मन्ने ही मिले सै। बात सुन ले कान खोल के, बस और किसी की तो मैं बर्दाश्त कर लूंगी, पर तेरी एक बात भी बर्दाश्त नहीं करूंगी। अरे, हाँ। इसी के बात कह दी मैं बर्दाश्त करना तेरे खातर? तै न्यू जाण सै ना, एक छोरे मेरे स्यामी बोले, हिम्मत नहीं सै उनकी। हर बात तू भी कोन मानना सहज जी, कि मैंने कि मैं तेरा भी बड़ बीड़ा बांध दूंगी मैं, कदे घणा घमंड में हो रहा ना। कोनी हो रे भगवान, मैं तो घमंड में, मैं तो मेरो काढ़्यो पानी पीऊं सूं, पीऊं तो पीने दे, नहीं मैं लिकड़ के चले जाऊं किते। तन्ने किते धरती ना ओटे, तू मेरा दुश्मन सै। जिस दिन बड़ी थी इस घर में, उस दिन का बस मेरे गैल लाग्या रहेगा। तेरा दुश्मन होण तो या उम्र आण द्वार की तेरी? हाँ, बालक ब्याह दिया, ठा दिया, इतनी उम्र हो रही। हाँ, तो कोन देवर, पर मैं तेरे बस की कोन्या। हाँ, ना तो मेरा ने के कर देंदा, कदे का मार देंदा तू मने। तो बस की तो इब भी कोन मेरे। फिर तू रोवै सै मेरा। बोल बाला बैठा रहा करे ना, क्यों करया करे ये एड़े तेड़े? के एड़े तेड़ा कर दिया? मन को चुप हो जा, ना मैं इब्बे मर जांगी। हाँ, यो काम तो करे दियो, तो मन दिखने लाग रही है। हे भगवान, इसा सत्यानाशी आदमी दिया सै। कदे सुख की बूझे न, दुख की बूझे न, और ऊपर तै चुगली करी जा मेरी। इस आदमी ठा गयो तने, तेरो टाइम पास सुथरो हो गयो। बस, मने ना बोल्या कर, मने कोई जरूरत। मैं तो कोनी बोली राजी भागवान, तू बोल रहा सै। थे मरया रह रे। हाँ, मरया रह, मैं तो ना चाह ल्या के दूं, ना रोटी दूं। ना ले, ये किमें, जा। पर पछे ये आंसू दिखाओ, मगर मसाला आई। सब्जी तो गई बनी, रोटी और बना दी। ओहो, मैं भी करूं, रोटियां का टेम हो रहा सै, अर बहू राणी आज कड़ै बड़ रही सै। बस माँ बन गई, सब्जी तो बन गई, रोटी और बना दी। बस मैं लेती थी, बना दी सी, सब्जी तो बन गई। यो सिलेंडर तेरा बाप भरवाओगा, हैं? तो माँ खाली थोड़ी ना होया इब तो, इब कल परसों में तो भरवाया ही है। खाली हो जाएगा जी, भरवा देगा के वो? मट्टी वाला चूल्हा क्या खातर सै? माँ घाम आ रहा उड़ै। फिर खाट खड़ी कर ले, घाम आ रहा सै। गैस सिर्फ चाय बनाण खातर सै यू, और एक सिलेंडर ना मैं एक साल चलाऊं सूं। तो माँ चूल्हा पर इतनी देर मैं रोटी ना पूआं। मैं न्यू कहूँ सूं, राजी में मान जा, और उड़ै पाथ ले टीकड़े, इसी तरह रोटी कोनी पोणी आवे, आगी समझ में? और आड़ै सै ना, रसोई में बड़ भी गई ना, यो तवा परात सारे उड़ै पाणे चाहिए मने, समझ गई के? ठीक सै माँ। समझा तो के थी, घणी नकटी सै, तने चूल्हा का कोन बेरा? चल। माँ, मैं आप चली जाऊंगी। मैं कौन जा? अगन हो, मैं दिखाऊंगी तने। माँ, देख, यो रे चूल्हा। तेरी दादी मर गई इस चूल्हा पर रोटी पो पो की। ढंग तै मर जा। के हाल बना दिया चूल्हा का, हैं? लीपै ना, पोतै ना, सत्यानाशन रईसजादी। देखे, फंड ना करे, आगी समझ में? ये छच्छर मने सै ना, कति अच्छे ना लगे। और देख, लिकड़े बज रे। लगा के बरसटी और फटाफट रोटी बना ले और पाणी का हाथ की रोटी बनाइए, जब कदे बेलन का सै। माँ, मने वो उसी कोनी पोणी आवे। तने के करणा आवे सै? क्यों छाती के ऊपर छलावा धर दिया मेरे? तेरे बाप ने शर्म कोनी आई के? रोटी तन्ने नहीं पोणी आवे, साग तन्ने नहीं बनाणा आवे, चूल्हा तन्ने नहीं लीपणा आवे, तो के सिर फोड़ेगी? माँ, मेरे पे रोटी कोना बने, हाथ के चोट लग गई। दिखा, कड़ तै लग गई। दिखा, कड़ तै लग गई। दिखा, दिखा, कड़ तै लग गई। हैं? फंडने? रोटी तू ही पोगी, समझ गई? दिखा, कितना दुख है, दिखा। मैं ठीक करूं। हो गया होगा, ठीक है? एक और करना है। चांच बंद, बिल्कुल आवाज नहीं आनी चाहिए। आगी समझ में? और रोटी 2 मिनट में आनी चाहिए। देख दे, अरे, है, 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 करी जा। ये लाकड़ी पड़ी है, इनमें के रोटी पुआं। सुनीता, यो कुकर आज चूल्हा क्यूकर बैठी है तू? रोटी बना दे रे। और के करूं, ना बनाऊं तो। गैस खत्म हो गया। रोटी क्या था? के बात होगी? ले, चिप्स खा ले। खा रखी है, किमे ना खाणा मने। तो बात क्या हुई? तू रोवे क्या सै? किसने क्या कह दी? मैं गैस पे बनाऊं थी रोटी। और राजा, लिकड़ आ और। लिकड़ आ, लिकड़ आ, धूम मत। क्या बात होगी? गैस पर रोटी बनाऊं थी, माँ ने आड़ै बगा के मारी, चोट भी लाग रही, देखिए हाथ के भी लागी, इसके पैर के भी। माँ ने बगा के क्यों मारी? का दिमाग फिर रहा के डैणती का? न्यू कह गैस कौन भरवाओगा, चूल्हा पर रोटी बनाया करो। हद कर दी इस लुगाई ने तो। न्यू कह रोटी खाण की भी टाल कर दिया कर, फिर क्यों चून खराब करे? भूखी रह ले। पैर का भी दर्द होने लग रहा है, चोट लग रही है। बार बार समझाऊं। बता दे। बतावे क्यों? हाथ पैर कोनी तेरे? बार बार समझाऊं तने, मत ना सुना कर, सर पे बैठती आवे या। तो सालू किसके स्यामी बोलां? न्यू बता दे, वा तो सुना दे है। जो दुखी करे उसके स्यामी बोलांगे। अरे बेबे, दुखी तो तन्ने भी तो राखा है, तू सुना दिया कर, मेरे पर तो कोनी कही जा। अरे एक बात बता, अगर स्यामी हो जावांगे तो किमे घणा अच्छा रहेगा? बेबे, के बात होगी, आखिरकार अपनी माँ है, ठीक है, और स्यामी बोल के के लेना है, न्यू बता दे। और देख, एक बात मैं भी तन्ने न्यू कहूँ, तू भी स्यामी मत बोल्या कर। एक बात बताऊं जीजी, गलत करणिये तै है ना, उसतै ज्यादा गलत सहणिया होया करे। आई बात समझ में? अगर वो तेरे के लिए बुरा करे, जब तू ना बोलेगी ना, तो उसमें तेरे में फर्क के सै? और हवा मिलेगी और सर पे नाचेगी। और मैं तन्ने बता रही हूँ, आगे बोलना शुरू करांगे, जब माणस बनेगी हर्या। नू ना। बेबे, इब तू किमे समझ जाए। जीजी, तू मन्ने नू बता, इतनी शराफत का चोला अच्छा ना होंदा, अर जो घणा शराफत का चोला ओढ़े ने, उस पर घणे दाग पड़या करें। तन्ने बता दूं हूँ मैं, अर आज तेरे गेली करा है, नू तड़का मेरे गेली करेगी। मैं अपने बाप ने या ना छोड़ दी, तू के चाहवे है? वो बाप पे तेरा हक कोन्या के? अगर उसने कोई बुरा बोला तो तू उल्टा जवाब दे। तो कोई बात ना, उसका भी तो किमे लागदा होगा, दो बात सुना लेगी। उसका ना लागदा तलाक की भी, ठीक है, किमे ना मानती अपने बाबू ने या। ए, बस इब सुन लेगी ना, तो दो भाषण तन्ने भी सुनावेगी। रहण दे, मेरे पहले दर्द हो रहा है। तू बेशक सुन ले, इब का बोलण दे इसने, इसके दांत काढ के हाथ पे नहीं धर दिए तो मैं नहीं कहवागी तू। हाँ, ना कहूंगी। इस आगे भी कहना बेकार है। इब या और सुनावेगी इसने दो चार। रे रे रे, राम ने इतनी गर्मी कर दी, अंत नहीं कोई, हैं? छोरा कौन सा? मौसा। अरे। राम राम मौसा। राम राम, राम राम। हाँ। पिछाणा कोनी रे। ओहो, जान गया, जान गया। और बेटा, कद आ गया? बस, आया तो आज था मौसा। अरे, मैं थारे धोरे आण लाग रहा था। अच्छा, के बात होगी? के बताऊं मौसा, हमने न्यू दी थी छोरी, भाई सुख पाओगे आड़े। हाँ, लेकिन हाँ। आड़े तो और किमे होण लाग रहा है। सुनीता का मार मार के लील आ रही है, इतने मार रखे हैं। अच्छा रे। हाँ। या नौबत भी आ गई। और के तो मौसा, अर देख, मैं तो कहूँ था, बेबे, इसका इलाज करके जाऊँ मौसी का। फिर मेरी बेबे नाट गई, बोला, "रहने दे भाई, तू भूंडा ना होवे।" अरे, मन्ने तो बेरा भी कोनी पट्या। कल परसों बलवान मिल्या था, मेरा जिक्रा भी कोनी करया। भाई, इतनी कहानी बन नहीं सकी। बलवान क्यों जिक्रा करेगा? उनका मौज है। अच्छी छोरी काम करे हैं और पिटे हैं। कोई बात नहीं बेटा, मैं करूँगा बातचीत, समझा के आऊंगा तेरी मौसी ने। देख मौसा, उन्हें जाके दाऊ समझाया, इब तो मैं किम्मे कोन कह के आया हूँ, नहीं, इब कल मैं मेरे तरीके ते आऊंगा और मेरे तरीके ते इलाज करके जाऊंगा इनका। ना, ना बेटा, इन बातां में घर उजड़ जाया करे, और बातचीत करके समाधान कर लेंगे कोई बात का। ये बात तू सोचे, बात कोन सोचते। कोई बात ना, उसका स्वभाव ऐसा है तेरी मौसी का। और बाकी बलवान तो बहुत अच्छा आदमी है। स्वभाव मौसा एक मिनट में बदले जा सका है, बस बदलणिया होना चाहिए। भाई, बस शुरू की इसी करड़ी से, के करां? कोई ना, इतनी उम्र ना ले उसकी, तेरे समझा दिया है, बता दिया है, तू आराम से समझा ले, जे माने तो ठीक से, नहीं तो देख फिर मेरे ला खेल। बाकी तू किमे कह के कोनी आया होगा, नहीं बात है? मैं तो किमे कोन कह के, हमें बेबे ने रोक लिया, बोला, "भाई तू ना बोला, तू भूंडा ना हो बिना।" चलो ठीक करया बेटा, रिश्तेदार आदमी न्यू है, ठीक कोन लागे बात करदा। और तू फिर भी समझदार छोरा से, मैं कर लूंगा बातचीत। समझदार हूँ मौसा जी, थारे धोरे आऊँ था भाई, कोई राह घाट लिकड़ जा बातां में तो ठीक से। अच्छा, अच्छा। रिश्तेदारी न्यू के न्यू रह जा, नहीं थाना तसली घणी दूर ना हटते। चलो कोई बात नहीं बेटा, इब तू निश्चिंत होके घर ना जा, ठीक से ना? और मैं तेरे धोरे फोन कर दूंगा, बतलाऊंगा जाके मौसी ते तेरे ते, हैं? चलो मौसा, एक मौका दे दूं हमको तो ले। कोई ना, मैं घर ना जाऊंगा, बलवान भी मिलेगा उड़े, अरे तेरी मौसी मिलेगी, खींच के लूंगा मैं भी। ठीक से ना? बलवान मौसा तो किमे ना कहंदा बस। अरे बस वो मौसी है ना, वा ना टिकण देंदी। चलो कोई बात नहीं, कोई बात नहीं बेटा, चिंता ना करिए तू, और मैं भी जाऊँ सूं। चलो ठीक से मौसा, हाँ। ठीक से। राम राम। ये भाई, थोड़ा मोड़ा काम करवा दिया भाई इसने तो। सिर में दर्द हो जा से काम बता बता के। राम मौसी जी। अरे, राम राम मौसी जी, कोई पायां का हाथ लगाणा, कोई किमे तौर तरीके सच्ची है, सारे ही में से बढ़िया संस्कार भर राखे से के थारे में। मौसी, पायां का हाथ लाण जी करा था मेरा, फिर तो मेरी बेबे गेली करया है ना, उसने देख के तो मेरा खून खौल उठा है। ओ, ढंग ते बात कर, तेरी मौसी लागू सूं। खून खौल उठे से। तो मौसी क्यों? अरे गोली चाले से। मौसी, इस तरह से गोली मार दे, रोज के रोज ताने देवे है, मारे पिटाई करे, अच्छी बात से तेरी ये? कितनी लील आ रही उसके पाँव में, देखा के तमी? पूछी भी सही ठीक से ना से। तलवार कोन चलांदी अड़े। अच्छा, अर तेरी भाणा न लखण से के? खाण का बेरा ना, पहरण का बेरा ना, सोण का बेरा ना, उठण का नू बेरा ना, कुण सा काम किस टाइम करणा से? मौसी, दोनों भाणा भाज भाज काम करे हैं, अर तमने कोई काम का लखण कोनी उन्हें किसी। अरे ओ, अरे लेक्चर देने की जरूरत कोनी। अरे मेरी मुँह काना आ सके, दो दर्जन केले कोन ल्याया, खाली और नरम नरम। केले तो केले मौसी, एक दो रेहड़ी लाग रही थी, तो केले खराब थे, मैं खराब से पॉलिथीन में खराब हो जाएंगे और ज्यादा। अच्छा, सारा हरियाणा की आज मंडी बंद थी, क्योंकि तू आणा था ने। बात सुन ले, अरे चपर चपर बोलण की तो जरूरत ना से, किमे काम आया से ना, वो बता, और तेरी भाणा ते मिलणा तो उड़े मिले। भाणा ते मिल के थारे धोरे आऊं, जिद्दे तन्ने बेरा पाट्या है। अच्छा, तो तै किस टाइम से आया था भाई? मन्ने घंटा को आया है, तामी थे कोन घरां, पड़ोस में जा रहे थे। ते ये आड़े तेड़े तेरी भाणा ने करे से हैं? आड़े तेड़े के करे? आड़े तेड़े तामी कर रखे हैं, मेरी भाणा ने सच्ची बताई से, जो बात बताई हुआ। तै नू काम कर, चाय पानी पी ली? पी ली मौसी चाय पानी तो, फिर रोटी खा ली? मौसी, कड़े रोटी भाव थे, जिसकी भाण के ऊपर इतने अत्याचार हुए और वो देख ले आपकी आँख्यां तो फिर। तो मालपूड़े तार दी तेरी खातर, वो भावेंगे? आ गया भुक्खड़ आड़ा चाय लेके ने, मुंह ठा ठा के आंदे हैं, थमने शर्म कोनी आवे के? मौसी देख, हाथ जोड़ के विनती है, ताम मेरे ते किमे कह लो जो कहना है, मेरी भाणा ने सुखी राख लो बस। तेरी बाहण राज करे सै आड़े, समझ गया? आड़े बैठा राखी मन्ने। इसी सासू ना पावै कित्ते भी। ये बात तो तम ठीक कहो मौसी, इसी सासू किसे ना पावे। भाई, तन्ने भी भरोसा ना होंदा ना, तो 5-7 दिन आड़े डट के देख ले। देख, क्यूकर ठाठ करे तेरी बाहण। ठाठ तो मैं देख लिए मौसी, किसे ठाठ करे हैं। मन्ने इसा ढंग लागे, दो टाइम के टुकड़े भी ना मिलते उनने, और तू न्यू सिर पे बिठा रखे हैं, इसे तो सिर पे बिठा के रखा है। तू न्यू काम कर, अरे बंगा टिंगा मुंह करण की जरूरत ना सै, घणी सुणन की मन्ने आदत ना है, समझ गया? तन्ने बेरा कोनी मेरा। अर तू उठ के अर लिपट ले, रास्ता उड़ै है, दो रा गेट। ठीक सै ले मौसी, इब तो मैं जा हूँ। जै इब कल मेरी बेबे ने कुछ कह दिया ना, देख मेरे तै बुरा कोई नहीं होगा, पहले बता दूँ। अरे तो उठ ले। उठ ले। फेविकोल की ढाल चिपरया है मेरा, बराबर में न्यारा बैठा सै, अपनी हैसियत कोनी देखे। ठीक सै मौसी, के मुंह लागूं तेरे, तेरे मुंह तै ये बाणी लिकड़नी सै। चल चल, आ गया ढीम सा छराला, ले बोल, दिमाग खराब कर दिया। दो घड़ी राम का नाम लेना पड़ेगा, जिब जाके थोड़ी संतुष्टि मिलेगी। हे मालिक सच्चे बादशाह, इन पापियां का भी तू ए ध्यान करिए, मन्ने तो अपनी भक्ति करण दे। ओहो हो हो, हे मालिक, बड़ा बुरा काम। इसे इसे आ जा साड़ा दिमाग खराब करना। बालाजी दर्श दिखा दे, मैं तेरा हो लिया। ओ बालाजी दर्श दिखा दे, मैं तेरा हो लिया। ओ मेरे मन मंदिर। भाभी, के भजन से गाण लाग रही सै? ओहो। हैं? क्यों फंड करया करे? हैं? भजन गाण लाग रही सै, अर तेरे ये तमाशे। के देखे सै? मैं न्यू देखूं सूं, तेरे तो टूटे हुई चप्पल भी ना पाया करदी, ये जुत्ती किसकी चोर ले आया? के बात है? खानदानी लाला सूं, पीसा की कमी सै मेरे धोरै? कौन सा मंदिर में जाया? भाभी, बेइज्जती करे सै मेरे आड़े की। अच्छा, तेरी बड़ाई करूं सूं। आ गया 34 माला पहर के, अर तब बोला कुकर सै मेरे घर ना की। तन्ने कती कोनी शर्म आई के? रिश्ता करवाया था, जिद के बोला थी? अरे बहू तंग करन लागी। फालतू नहीं, रिश्ता करवाया था, तू चोरी चोरी पांच गुट्ठी पहर गया अर यो कूड़ा मेरे घर में ल्याके धर दिया। मेरे छोरे नै सै ना, इसा घर में ब्याहूं अर आल्टो गाड़ी, अर वा के कहा करें, सोने की चैन, सोने का हार, मेरा आणा था, सत्यानाशी भूंडा थोबड़ा का, अड़ै आ गया चाल के नै। इसे ते के तेरे सिर लेफ्टिनेंट लाग रहे सैं, ब्याह हो गया वो थोड़ा सा के। मेरे छोरे फूल बरगे सैं, आगी समझ में? हैं? अर तू सै के रे? बात सुन रे, आराम तै बोल, ऊंची आवाज में जद ना बात करी ना, ते चश्मे अर ये टोपी मेरे सिर पर पावेंगे। फिर तू मानना कोनी, इसका मतलब है? ए, तै मनावैगा के मन्ने, हैं? जा सै के ना, अक द्यूं? ए भाभी, बात सुन ले। न्यू देख, बहुआं ने ठीक ठाक रखेगी तो तेरी सेवा करेंगी, क्यों ना तंग करया करे? मैं तो तन्ने समझाणे आया सूं, अर तू मेरे सिर पर चढ़ गई। इन बहुआं ने तेरे घर ने घाल द्यूं, तै पालंगियां में झुला लिए, न्यू न्यू, है ना? घणा ना शरीफ आदमी सै। भाभी, न्यू बता, तेरी सेवा कोनी बणदी के? तू क्यां तै इसी हो रही सै? मेरी सारी सेवा हो सै, म्हारे घर में झांकण की तन्ने कोई जरूरत नहीं सै, समझ गया? ए भाभी, ओड़ में मन्ने मिले सै सारा, रिश्ता करवाया था, के न्यू सोच के करवाया था? तै म्हारी रिश्तेदारियां में धक्के खाण जा सै के, तन्ने कोई काम कोन्या के उरे, हैं? तेरे घरां पड़्या रहा करे। मेरी छोरी ब्याह राखी सै, जाणा तो पड़े सै मन्ने उड़े, और फिर चौधरी मिल जा, फिर मन्ने उड़े ओड़ में मिले। तो तीसरे दिन तेरी बेटी का ही बैठा रह सके, हैं? शर्म आणी चाहिए, कोई बाप बेटी का तावला सा जाया भी करे के, तन्ने यो ए काम सै बस। भाभी, सामण लग रहा सै, रिश्तेदारी में तो जाया करे, कोथली लेके गया था, और मैंने तो थारा रिश्ता करवा के ये नया साफा सिर में बांध लिया। साफा, और ये चश्मा, यो डोगा, ये जूती, धोती कुर्ता, वाह। एक बात और बता, तन्ने कितना क माल उन पै खसोट्या सै मेरे रिश्तेदारां पे? भाभी, किसी बात करे सै? इसा काम करया करूं के मैं? मेरा तो काम आंगली सीध कराना सै, हैं? धर्म का काम सै, मैं कोई गलत काम कर दिया? मन्ने समझावै सै के तै? तै न्यू कर, तेरा कुणबा नै, तेरे घर नै, तेरे परिवार नै, उननै संभाल। मेरे घर नै ताक झांक करण की जरूरत नहीं सै। शराफत तै कहूं सूं, समझ गया के? आ ना जाइए बारणे का आगे के। ए भाभी, मैंने कोई पहली बार रिश्ता कराया सै के? इतने रिश्ते करा दिए, एक में भी दिक्कत कोनी आई। सबका नाश करवा दिया। अरे खसूट खटू, ये माला मूला, ये तन्ने रिश्ते करवाओ सै, उन्हें का खातर, फजूला कोई कोनी आंडे। अर मन्ने के बेरा था, मेरे भाग फोड़ेगा तू। आए भाभी, मैं तो माला पहर रहा सूं, अर तू ये राम का नाम लेण लग रही। तेरे मुंह में राम कसम सै कोनी, बगल में छुरी ले बैठी, तेरे थोड़ी मोटी शर्म ए कोनी आंदी? मैं न्यू कहूं सूं, तै इन पायां तै चल्या जा, नहीं तोड़ की गोड्यां तै नीचे, नीचे की टांग आड़े धर ल्यूंगी मैं। तन्ने न्यू ना बेरा, मन्ने ताई बाला कह्या करें। समझ गया? बेरा सै भाभी मन्ने तो। फिर? तू काबू आण आली कोनी किसे के। जा कोनी करते। बलवान ठीक कह था कि तू बलवान है। तब बलवान ने भी ले जा ना, गोद में रखा कर बलवान ने। ए भाभी, सुधर जा टेम ते, बुढ़ापा में पछताओ। ये म्हारे घर ना आके मन्ने ज्ञान दे सै। अच्छी बात बताऊं सूं। ले कर ले। ठीक सै, कौन माथा मारे? ये एक मुट्ठी हाड़ सै, घाल दूंगी बोरी में। ल्यो जी, ज्ञानियां की कोई कमी नहीं, हर कोई ज्ञानी। बेरा ना क्यां बड़ री सै। आए, चाह का टेम हो रहा सै, आप्पे देख लिया करो। अब चाह की घूंट की जरूरत होगी बूढ़ी ने। प्याऊं तने मट्ठो, काम करा चाह पीण आले तू। आई। अर के कहा, बूढ़ी ने जरूरत होगी? अपणा आपने बूढ़ी माने भी है के? जब बूढ़ी मानती ना, राम के ना लेती, किसे की माँ बाहण ने गाल ना देंदी तू। हे, तो बोले क्यूकर सै? तेरी हिम्मत किस तरह होगी न्यू बोलण की? न्यू हिम्मत होगी, ज्यूकर मेरे घर का खातर बोला ना, तेरी हिम्मत हो जाया करे। अच्छा। बोल, कोडड़ के भाख री है तू, हैं? टाटा अंबानी सै किमे? कितना कितना धन दे दिया मेरे घर क्यां तई। अगले ने छोरी दे राखी है, नाची गाई कोनी। के क्यूकर जाड़ काढ काढ बात करण लाग री, समझांदी क्यों ना इसने? समझाण ने या के ऋषि मुनि सै, समझावेगी? तेरे लक्षण सारे देख री सै या भी, क्या दिन समझावेगी? मैं न्यू कहूं सूं चुप हो जा, बहुत बोल ली सै। के करेगी, के करेगी बताइए? तेरा मैं इसा गंडा बांध दूंगी, तेरी समझ में नहीं आओगी। तू है ना किते तांत्रिक ना पाकेगी, बुढ़ापा में हाड़ तुड़वा लेगी, सुसरा जुड़े भी ना के तेरे। ए, तू बस थोबड़े की किमे बोल ले ना। खाट में पड़ी पड़ी सड़ेगी तू। तेरे लक्षण है इसे। अर आ गया टेम जीजी कुतड़ा मुत्तण आला, मैं तो कहूँ तोड़ के गेर दे इसने। अर ये जीभ ले काट इसकी। हाँ, ए। के? ना के? माँ। नू के देखे सै, के दिख गया तने बे? बुलाई है, चुप रह जा, भतेरी कर लिया तने। आज तेरे चुप ना रह जांदा हो ना। उछले ना, अरे बेच दूंगी तने। किते पैक रही है तू। हाय, किमे कहंदी क्यों कोनी इसने? माँ, जिस दिन तू मेरा मारा थी, उस दिन भी या खड़ी थी। बगदादी की खानदान की तू। फुदरी सी जब देखो इन्हें तीने, इन्हें तीने। अपणा उम्र टेम को विचारती ने। अर के कहती मेरे भाई ने? बैठ जा आराम ते, बैठ जा। बैठ रही सै, खड़ी हो तू। के कहती मेरे भाई ने? हाथ दुख गया तेरा? अखाड़ा की जरूरत कोन्या। हमने म्हारे पीहर ते भी खोगी तो। मन्ने तो किम्मे भी ना कही। क्यों झूठ बोलण लाग रही है माँ? तने आए का मान घटा दिया, शर्म आई तने? अपणे भाइयां नू ही गाळ दिया करे के तू? बेटी, मन्ने तो तेरे जैसी कड़ै भाइयां की होवे थी, जो अपणी औलाद की बहू आई कोनी, औलाद की कोनी होई। ए बेटी, मन्ने तो लाड करे थे तेरे भाई के खूब। लो वो लाड करे, मैं भी करूँ के बे? करूँ मैं लाड? तू भी हकदार है फिर तू लाडां की। हाथ दुखे सै बेटी मेरे। जब देखो टप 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 टप, डटती है कोनी। हाय बेटी, तू बोलदी क्यों कोनी? माँ, मैं के करूँ इब? तन्ने बोलण जोगी छोड़ी ए कोन्या। तन्ने माड़ी धरती ना काटी, इब झेल इब इसने। हाय बेटी, तू भी बदल गई। ओहो, तेरे जितनी बेचारी के गाम राम में पावेगी टोई, ना भाग सत्यानाश। बस इबे टूट जाएंगे हाड गोडे इसके, बुढ़ापा सही सै। झेलनी पड़ेगी। सह लेंगे इस तासी तो। अर मैं तो लागी लूंगी इसकी जबान और काट दूंगी। अरे कड़कनी, जब देखो इसका रेडियो तड़के 4 बजे बाजण लगा है, रात के 10 बजे तक नहीं डटता। इस टेटू राम ने घाल के रखा है तेरे। हे बेटी, बस कर, मेरे बूढ़े हाड सैं, किते तो टूट जाएगा किमे। इतना डर सै माँ तन्ने, इतना डर होंदा ना, हाय राम, कितनी शराफत सै ना इसमें, झड़ झड़ पड़ा है जमा। बेटी, मैं तो भी किसे ने कद्दे किमे ना कहा करती। उरै नै देख के कही है माँ, कद्दे किमे ना कही, हैं? आधे हाड गोडे तोड़ गेरे तन्ने म्हारे, मार मार के। इसके निशान देख पैरां के और हाथां के, मुंह बोल के बता देंगे ये। देखिए, मेरा भी तो हाथ तोड़ दिया खुद तूने। पवित्री ना जब इसने अपने वाले हाथ वो तो भिड़ांदे हाथ। नाजुक कली है यार। और उस दिन कुकर मारे थे तू मेरे पकड़ पकड़ के। हाय हाय, हाय हाय। मान। चुप हो जा। तो बंद कर दे, थोबड़ा ना हाथ में धर दूंगी मैं। यो पानी गलाना पड़ेगा। बहुत होगी तेरी। के जरूरत है, के चने चाबेगी या? जबाड़ ते भी। दलिया खाण की उम्र महंगाई काट रही। गली के मांय ना जुलूस ना कढवा, आराम ते रह। ना बड्डा आदमी ना थोड़ी न्यू होया करे कि मेरी लिहाज करे, इज्जत करेगी तो करवाओगी। बस देख लिया मन्ने, आज मेरे बेटे ने आ जाण दो। देख। के करेगी? ना के करेगी? एक काम कर जीजी, चुंदड़ी लेके आ, सुसरी का मुंह बांध कर तोड़ांगे, बेटे आऊंगे इतना पावे नहीं की। तो सीधा दाग देंगे आज। ना, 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 कोनी बताऊं। ले तेरे बेटे ने। मैं कोनी खाऊं। सच्ची बोले ना। ले लूंगी ना गोड्डे तले। छुटानी नहीं पाओगा राम राम में। ये एक बार और पूछ ले इसने। बुलाऊं के बेटे, करूं फोन? ना। के करवाओगी बेटियां पे? वो रांडी ऐसी, वो तेरे आगे नहीं बोल सके, म्हारे आगे के बोलेंगी? वही किते तो तेरी जबान चल है। मेरे घर क्यां तक ला देते तू? ऊपर है, ऊपर की है? रानी, रानी छोड़ रखी है, इसका तो नाथ काट रखा है उन्होंने। ना आपका लोग की काबू की, ना बेटा की काबू की। हरिया। पर इब तो हो जाएगी काबू की तरह। मेरे गन गाल फेर देख के देगी? ना बेटी। ना, इब कसर रही तो मेरे बाप तै गाल काढ दे ना। लपर लपर चाल रहा है ना, सासू काट लूंगी इसने। एक जणी ए बोल लियो, सिर में दर्द हो गया। अच्छा, तू सोच्या कर मैं एक नै कह ल्यूं। ये भी नू ना कहती के कोना करूं आगे तै या गलती। वो तो उस बाप के संस्कार के चुप कर रहे थे, ठीक ना, जिसने तू गालते है ना, इसी जाम राखी है तो मानस काट काट ना दूं मैं। कदा चक्करां में हो रही हो तू। बेटी, बस, मैं बहुत बड़ी गलती करी बेटी सूं। हाय, बस मैं तो न्यू सोचूं थी कि मैं सासू बणी सूं, अर इन बहुआं ने कती मुट्ठी में राखूं। लोगां के तो छोरे रांडे हांडे हैं, तू ही सासू बणी सै। सासू ना बणी, तू कलियारी सासू बणी सै। मानस खाणी। देख लिया, रेलवे का स्टेशन बदल गया। सासू बणी है, तन्ने लाड ना करे अपनी बहुआं की। हाँ, दर्द हो गया इसके बेचारे। हाय हाय, कोमल कलीजा हो गया। कत्ती हाथ लगाने दूजे नहीं छूटा इसका तो। जो मेरा हाथ लगाते हैं। और तेरा मारा जब करंट ना हो तेरे में। तो बगा बगा के मारे। नहीं मारूं। एक बात देखी तने, इस रेलवे का स्टेशन बहुत तावड़ा बदला है। आप ही बदल के लेवा स्वाद थोड़ी देर। इसने भी बेरा पट्टे। अब झुंझाना बाज्या कुकर करे। हाँ? जा बेटी, मेरे किमे बस का कोनी। ना, आकाशवाणी स्टेशन बदलू क्या है? चल, करे दे हाँ सुनीता काम, थोड़ा देर मजा तो लिया, इसने बड़ी छाती में पैर धरे। सुनीता, तो स्टेशन बदलती हुई है भाई, चल श्याम जी के भजन शुरू कर दे। बहुत बढ़िया गाने आवे ना माँ, है नी? कर दे शुरू। हाय, मैं तो इसी कुबद में फंस गई। ए माँ, यो कोना सुथरा, न्यू करे, बालाजी का भजन गा दे ना एक। गा दे। ओ मेरे बाबा, तेरी बाबा ने रोवे है, भजन गावे है। बाबा का तो गोड्डा लाग रहा हो रहा। चल, भोलेनाथ का भजन गा। बाबा का गा दे ना एक, गा दे। थोड़ा सा सुन भी लेगी तेरी। मेरे अंगने में मैया का दरबार। आए माँ, इतना भुंडा गाओगी, उल्टी पड़न हो रही है, ढंग तै गा देगी। गाया तो कोनी जांदा। जब यो गाया नहीं जांदा, या बेचारी बोलती नहीं, तो इस घेटवे का काम क्या है? दबाए दी तो सुसरन, आ गावे है, गा तावड़ी, तावड़ी गा, तावड़ी शुरू हो जे। माँ। क्या मेरो आज क्या हो गया भागवंत रे? भजन गाओ थी। भजन गाओ थी, भजन गाओ वाली से। भजन नहीं सुना दे बाबू गाल में तो। बेटा। बैठ जाओ। हाँ, सुनो भाई, ठीक है। न पुत्ता, तन्ने तो मेरी किम्मे चिंता कोनी, मेरे के लिए के कर राखी सब भगवान ने, सारे हाड़ तोड़ दिए। अजय, देख ले, ठीक है, माँ। या तो शेर थी, बहुआ तेरा हाथ लगा दियो। ये देख। बाबू, एक बात बताओ, थोड़ी देर भजन गवा लिए, और माँ बालकां खातर भजन नहीं गा सकती? अरे माँ, या बात तो कती ना जचे, बहुआ ने तेरे हाड़ तोड़ दिए। जच जैसे बात भाई। आधे गाम के तन्ने तोड़ रखे हाड़। हाँ बेटा, हमने तो भजन सुनाने की कोई थी, रोण लग गई। फिर भजन के बात से माँ, भजन तो तू सुनाया करे। बेटा, मने ये जी तै मार दे न, जिब कर लियो तो हम ही सारे जने आड़े बैठेंगे। ए माँ, हम के मानस खाणी हाँ, अक मानस मार मार के हमने तो अरे वो बोल जाए, बो बो ना करे, बात सब सुथरी सुथरी बता। तने जी क्या मारे जी? मैं बताऊं बाबू। सुख तो पानी कोन पीण देन। ये के बताऊंगी, मेरा भाई आया था, अर इतनी बेइज्जती करके काढ़ा बेचारा, फोन करके रोया से। अब बेबे दोबारा दर्शन ना करूं ना बाबू ने करण दूं। बाबू, पानी की घूंट भी ना पीण दी इस लुगाई ने। अरे लुगाई तेरा ये कारनामा, ये झूठ बोल रहा। सारे बेइज्जती करवा दी इसने म्हारी, सारे। या बात तो ना पाओ माँ, तू इन तो दब जा। बेटा, बेटा, इसका भाई आज ही मरत बल्कि दूध का लोटा भर के माँ, झूठ ना बोले। माँ, या बात तो जचण की कोनी, दूध का लोटा अर तू प्या दे उसने। अरे माँ, तू इतनी भली कोनी, दाऊ सर बुढ़ापा काट ले। अर उसने दूध कड़ा प्याव थी माँ, तने मेरे बाबू अलग रोटी कोन दी कदे दाऊ सर। जो छोरा ठीक कह से, क्यों बुढ़ापा में हाड़ तुड़वाओ से? पड़ी खाट में छिड़ेगी। मेरी बात सुन लो, जब माँ बन के रहेगी ना, तो सेवा बैठी की करांगे, ठीक से? के काम करा हाँ, के ना करा हाँ घर में, ये तुणके तुणके जुड़ना है। और जब बन के रहेगी सासू, तो म्हारा भरोसा तो छोड़ियो मत अपनी लुगाई ने। ए बेटी, मत कह कच्छी के लियो, मेरी तो मानना कोनी भाई, थारी मान जाएगी। चुप हो जा ना। पानी पुरतला गैटी प्या करे, ऊपर के कोन जा। सही है बाबू। इब वाई बात से, हम भी के नाम है, उड़े ले जावांगे इनने फिर मार के लिए। अड़ के फिर किस खातर रवाड़े, आड़ खातर पड़े हाँ। तो फिर ठीक से बेटा। अब आप पोइयर खाइए माँ फिर। देख ले माँ, एक काम कर लो, अन बहू हाथ छोड़ दो, फैसलो, सही फैसलो करें। फैसला तो माँ के ऊपर है, ये माँ मानेगी, सासू मानेगी। माँ पे किसो फैसलो सै? अरे माँ, हमने तो बोली थी, माँ बाप की सेवा कर देंगे, आड़ै नहीं गल्ला ले जावांगे इन्हें। हाँ बेटा, तुम ठीक कहो सो। बस, मन्ने या सासू वाली कुर्सी आज से तो छोड़ दी। अर आज पाछो तमने बेटी बना के राखूंगी, बेटी मैं। कदे किमे ना कहूँ। ठीक सै माँ, जै या ए बात सै नै, तो म्हारे के सींग उग रहे हैं, जो बिना बात पता नहीं किमे कहवांगे। ना बेटी, खूब मैं भी बस ताली कुंजी तमने दे दूंगी, सारा घर तम ए चलाओ ही। या पहली भले वक्त तो समझ ले रही है बात। मैं तो काम संभालूं। एक काम करो, चलो, आ जा जी, आप नहा धो ल्या। ठीक सै, नहा धो ले, मैं भी, मैं चाय बना के ले आऊं। मैं भी खेत कानी जाऊं भाई, कौन सा? री तलाकणो, री भाभी आड़िया नै एक एक करके कुटूंगी। कोई सी पीर चली गई ना, एक फंस गई, उसे की बोरी में घाल की इसी बनाऊंगी। तम के सोचो सो, मैं सुधर गई? इसी सुधरण आली ना सूं, कती देख के छोड़ूंगी। काढ के इस चोंच नै टपर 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 कितना ही बुलवा लियो। अपणा आपनै बुड्ढी मानदी ए कोनी। मेरे कान के देखो। अर ना, के रेड़वा को बाजा जाकर तड़के 4 बजे बाजण लागे, तू रात के 10 बजे चुपे ना होती, हैं? ये टेटम राम ना घाला के। माँ, ये क्या है? ठीक है छोरो, क्यों बुढ़ापा में हाड़ तुड़वाओ सै? कर दी सेवा, या सेवा सर, मैं कोनी जमाए, हंसी जाओ 24 घंटे। कोई बात नहीं। मैंने तो इसकी बात पर हंसी आई है। हाँ, तो ठीक है, फैसला हुआ बेटो।